आप सुन रहे हैं एलसीडी म्यूजिक की धमाकेदार प्रस्तुति। जाता रुझान ससुरा जाता रुझान ससुरा जाता रुझान ससुरा जाता रुझान ससुरा हमके भुलाई के देखली हमर जनाजा घूंघट उठाई जाता रुझान ससुरा। हाँ जाता रुझान ससुरा। खइले रहू तू क्रिया हरदम करब फिक्रिया अब छोड़ काहे जालू हमरा से बोला दुरिया। खइले रहू तू क्रिया हरदम करब फिक्रिया अब छोड़ काहे जालू हमरा से बोला दुरिया। दे दिहलू प्यार में धोखा दे दिहलू प्यार में धोखा दिलावा लगाई के दिलावा लगाई के देखली हमर जनाजा घूंघट उठाई के। देखली हमर जनाजा घूंघट उठाई के जाता रुझान ससुरा। हाँ जाता रुझान ससुरा। आप सुन रहे हैं एलसीडी म्यूजिक की धमाकेदार प्रस्तुति। कहे अमित यार सने अब हमें से ना सहाई रही डरे सतीश दीवाना हर गइले पगलाई। कहे अमित यार सने अब हमें से ना सहाई रही डरे सतीश दीवाना हर गइले पगलाई। दोसरे के हुल जाई दोसरे के हुल जाई डोली में बैठाई के डोली में बैठाई के देखली हमर जनाजा घूंघट उठाई के। देखली हमर जनाजा घूंघट उठाई के अरे जाता रुझान ससुरा। हाँ जाता रुझान ससुरा जाता रुझान ससुरा हमके भुलाई के हमके भुलाई के देखली हमर जनाजा
हमर जनाजा घूंघट उठाई के। भगवती रिकॉर्डिंग स्टूडियो।